भाई भाई बाप रे बाप आ तना दिन से हमको हाथ नहीं का ई सब अतिय छिपावती है देखे लेके निकालना के पठर कुआरे में माई माई तो कह जान तोर माई तो मर गइल बिला गइल चबा गइल अपन माई के अब माई के चबा के पेड़ से गइल को ला के आई हो सावत भाई ओय हो दादा आई हो कर एकर बाप कह के बियाह कइल के हमर बेटी मासूम बिया देख खबर करिए और ई सब दस के भता ऐसे मत कहो हम गलती नहीं कइले हमने का कहली हो गलती नहीं कइले हाय का हो ओ जगह से प्यार कइले बनी उनको निशानी प्यार गलती ना हो मुंह मारा के ढीर से हो गल गलती ना हो करे सो तो गलती का भाई धरती पर गलती का बारे हो दादा हई गांव घर जान त कहे कि सब तेली मगे हम देख करे ले करे सब अतिया तोर बात त नहीं खे जा हमारा कपार पर ध के चल गली बाहर अपनी बेटिया के देखभाल करिया भाई हम का नाम खोलो भाई अब मैं गलती हो ऐसे अब जिंदा रहल चाहतली ई घर छोड़ के निकल जो अब कहां जी भी देश दुनिया में हम एकर मालिक नहीं ना मैं हम कहां जाई भाई जान हमने के नाम कह दे वाले वाले ओकरा के चल जो जल्दी भाई हम कहां जाए भाई तेरे गोद में जो बिहरे कहाँ जाए भाई कुछ दादा भाई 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 हमके बाप का भाई भाई दरवाजा खोलो भाई दरवाजा खोल भाई को गलती कर दी कि आज कहीं सजा मिला बेटा आज हमारे पास पाप बड़का दिले बाले के हम कहीं पाप के माफी कभी नहीं के मिल सकत भगवान हम कहाँ जाए कुछ बुझाते नहीं के भगवान हम कहाँ जाए खेला कुछ नहीं खेला मुझे करा था कि मर जाए अरे कम से कम हमें मरला के बाद सब कोई शांत तो हो जाए के ये हालत में अब क्या करा दुआरे जाए क्या करा के मुंह देखाए जी देखा था बोली भगवान अरे अरे हमारे सीने के मारल बनी की कहा बनी जो उन गलती ना करनी जो उन सोचनी ना वो गलती हम लेके ढोता नहीं दादा पूरी पाला बवाल का दे के उड़ा दादा मैं के धरती में बहा जा ये सही जवानिया गांव के बहाते आदमी बना वो सही ये बहावा दा पूरा बारिश के आ तारा समाज में नहीं कर रहा कितना लोग के परेशानी बा का भइले ओ ही पपर अरे बच्चिया ई त लई तोर पेटवा फूलल मारे लइका ओ के बका रे ना वो ऐसे ही तबीयत खराब बा ए बच्चिया देख हमसे का छुपावतली हम बहुत ईमानदार आदमी हई कोई से जब देखी ना दुख त बड़ा हम सोची ना समझली ना ना बाबा वो जाता नहीं होने काम रहे गांव के त लड़की नहीं खिलागत कहां घर पर रे बच्चिया बाबा बहुत दूर के आने में कोई नहीं के बाबा शादी हो बिया कैसे एक भाई ए बच्चिया तब कहां जेबू अही बाबू वही दादा एकरा का हो गेलै बाबा हमके चल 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 ना ना बाबा हमरा के छोड़ दी बड़ा बेकार चल चल आ बच्चा रोबा हमर जान के का गरम दुख बाबा हमके छोड़ दे हम खेने के जिए के रोजा जा तक कमजोर हो गई बिया अरे बेहोश बार होई थी घर ले चल खेत में चल बच्चे चल बतावा हई हाताना बरका बुनी में कहता कि जातन मैदान करे सोटा उटा ले लेबन कि ना ढंगला जइयन एगो त लंका के मारल अपन खट रुपया लगता हमनी के ना बुढ़ा का जानी कि कहां से आवता कहां से ओकर त बैठ खुशी से कर ये पतो या रे पतो या के कहता हाय देख रे
एगो बेचारी है लाचार बिया रे ई कहां से मलामत उठावले आइला हेरा हेरा समझली न बेचारी जात ले डहारी में रोवत गावत पूरा दबावाल पूरा पेट से बिया रे आयु तो लइका ए बाबूजी हां ई तो बुझाता हमर बहिनिया के लइकिया हिया देखते बढ़िया से चिन्ह रे चिनो बुचिया चिना तलो तो बहिन के लइकी ये हम वाल बहिनिया अपहुना बियाह कर लेलै हां हां ओ करे न लइकिया हिया कहि त लइकिया छोड़ के मुंह गइल ए बचिया हाँ है चिंता मौसी आई का रे हई बिना बियाह खले ई कैसे ले चल घर में तले चली त पहले पूछी जा हमके माफ कर दे मौसी पहले रोवा जान ई कैसे भइले रे तोर मायना रखेले और सब बियाह में बतेवन माई घर से निकाल देले भी जान तनी ओहे जरूर कुछ करवाइले है नीचू और ई बात तो सही कहतली रे रुपया दे के बोले मेरे तो सौतेली ना यार चंडाली ना बियार बता जवान बेटी के बेगे दल आ एगो ई ने के भाई हमके मर जाएगा जम कहीं के नहीं के कहां लेके धकलिए नहीं डहरिया में जात ले रे भेटा के जात नहीं खेतवा औरता के का करे के हन खराब करा दे के आखिर हमरे नहीं जतिया ह लइका होखे वाला हां त लइके हो के करे के हमरा ना बुझाइल माई कैसे का हो गइल जरूर उहे कुछ करवाइले जरूर उहे कुछ करवाइले होई के गोलाई के बियाह ऐसे करवा दे हमनु त घर से खेते दे हम तू घाबड़ो जन बचिया एकरा के न कोई के पता गांव घर वाला के मत चले आ एकरा के जान तरीका करिए एकरा के घरे में रहे दे आ जब हो जी लइका ना तब करा के लेके पहुंचल जी तब बवाल होई तब ओकर के वो करो धक एकदम नु कह के का करवाइले बड़ी ए बचिया ई बता कि तोर माई का तोरा साथ कइल तोर माई करवाइले बिया ना हमरे कुछ नहीं के बुझात बाबू देखी हम कहनी ना ऐसे कि जब हम पढ़त रही तो एगो लड़के से प्यार करत रही अरे तो दूसर बात हो गेले अब तो करी जा और पता नहीं कैसे गलती हो गई लेकिन हम अब दोबारा गलती ना कर ले लेकिन बताओ लइका के हम ना जल्दी ओकर माई भी की चले बाबूजी ओकर बिलिया इतना बड़ा हो जी एकर माई लागत है कि बेगे देले बिया एकर पेट देख के त के ना ऐसन गलती पे बेगे दी बाकी आपन जामन रही त ना बेगे दी वो बात सही है कहतले चल एकरा के ले चल घर में चल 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 अब आ गोल बोल त मौसी चाहे माई कहीं ना होली